नवंबर को हम छत्तीसगढ़ स्थापना दिवस मनाते हैं। 1 नवंबर 2 नवंबर के पहले आता है। 31 अक्टूबर के बाद 1 नवंबर आता है। एक साल में एक बार 1 नवंबर आता है। 2 साल में दो बार 1 नवंबर आता है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज 1 नवंबर यानी कि छत्तीसगढ़ के स्थापना दिवस, जेकर उपलक्ष्य में आज हमन रंगारंग कार्यक्रम रखे हन। त ए कार्यक्रम ला सिद्ध करे बा माननीय मोदी जी पधारे हे, अउ साथ ही साथ तुंहर भूपेश कका के जगह मा करिया कक्का यानी कि मैं ह पधारे हा। हाँ, हाँ, चल बेटा, कार्यक्रम ला जल्दी आगे बढ़ा। त ए कार्यक्रम ला आगे बढ़ाए से पहिली मैं मुनीम जी से निवेदन करत हा, मुनीम जी फूल माला लेके आवा अउ हमर मोदी बाबा के स्वागत करा। अरे वाह काका बेटा वाह, तैं तो बहुत ही संस्कारी लइका लगत हस। मोर कोई स्वागत वा करवाए के जरूरत नहीं है बेटा। तैं का देहे तेहा मोरे लिए बहुत हे। अरे स्वागत करे बा कैसे नी लागी बाबा, कम से कम तो गुड़ाखू वा घस ले। अरे का कथस बेटा? अब ले नहीं सुनेस त कछु नहीं गा बाबा। त मोदी बाबा, मैं आपसे निवेदन करत हा कि स्टेज में आवा अउ दू चार शब्द गोठियावा। हाँ, हाँ, बिल्कुल। बोलो भारत माता की। जय। मेरे 125 करोड़ देशवासियों। अरे मोदी बाबा, जनगणना ला शुरू करवा तो गा तैं हा। 10 साल होने वाला है तोला। अउ एती तैं हा 125 करोड़ देशवासियों तक मात के हस। अरे बेटा, तुमन चिंता मत करा, बहुत ही जल्दी ये लाइन ह अपडेट होने वाला है। हाँ, हाँ, ठीक है बाबा। हाँ, त मैं ये कहना चाहत हा, छत्तीसगढ़ के स्थापना 1 नवंबर सन 2000 के होय रहिसे। छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे। इहाँ ले देश विदेश म अनाज पहुँचाए जाथे। जय होवय तोर छत्तीसगढ़ महतारी। मोर वाणी ल इही करा मैं ह विराम देवत हा। बोल भारत माता की। जय। कक्षा 2.75 क्लास से एक नंबर के टेटरहा, कोचके कस गोठियाथे, हाफ पैंट वाला भैया अच्छू अपने भाषण लेकर स्टेज पे पहुंचे। हे संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ के स्थापना दिवस के बारे में कुछ भाषण बोलने वाला हा। 1 नवंबर को हम छत्तीसगढ़ स्थापना दिवस मनाते हैं। 1 नवंबर 2 नवंबर के पहले आता है। 31 अक्टूबर के बाद 1 नवंबर आता है। एक साल में एक बार 1 नवंबर आता है। 2 साल में दो बार 1 नवंबर आता है। 3 साल में तीन बार 1 नवंबर आता है। लेकिन 4 साल में पांच बार 1 नवंबर नहीं आता है। लेकिन 6 साल में छह बार 1 नवंबर आता है। इसीलिए हम हर साल 1 नवंबर को छत्तीसगढ़ स्थापना दिवस मनाते हैं। ददा, ए टुरा ल देखत हस, कतका पढ़ंतरा ए। सब्बे ला पढ़ डारे हे कस लागत हे दई। ए टुरा तो बने हुसियारे कस लागथे। आन दे ए टुरा ला, मोर मोबाइल नंबर दिहा। लेवा, कोई सांत्वना पुरस्कार देवत हे त देवा गा, नहीं तो अपन जगह म जाके बैठिया। भाग बे, कोई नहीं दे हे। अब मैं बलाने वाला हा कक्षा 4.5 से करिया दार वाला ला। अब मोर नाम कोन लिख दे हे बे? अबे मैं कछु नहीं जाना रे, काट मोर नाम ला, डिलीट कर। नाम भुला गे हे, आज बलाही। कक्षा 4.5 से दार वाला जल्दी आए स्टेज मा। मैं कछु नहीं जाना बे, मैं नहीं आवा। अरे कौन है भाई दार वाला? कब से स्टेज में नाम लिए जा रहा है? जल्दी आओ और अपना प्रस्तुति दिखाओ। अबे दार वाला जा, अब तो तोला जाएच बर लागही। मोदी बाबा बलात हे, अब तो तोला जाएच बर लागही, नी तो तोला जेल में बंद कर दिही। हे, अब आत हा बे, आत हा, आत हा। अबे काका, मैं तो कछु नहीं जाना रे, कैसे करा? कुछु तो जानत होबे बे, एको ठा गाना वा गा दे गा। जानथस कि नहीं गाना वा गाए? अब हाँ, हाँ, एक ठा जानथा, एक ठा। हाँ, तो वही ला गा दे गा। Hey, ladies and gentlemen, listen to my new song. This song created by my उरीद दाल and the राहेर दाल। दाल वाला, दाल वाला, दाल वाला, दाल वाला। हे, वन, टू, थ्री। हाँ, आगे आगे म दार बेचोइया, लेला लेला गा दीदी भैया। आगे आगे म दार बेचोइया, लेला लेला गा दीदी भैया। ये दे राहेर दार हे सबले बढ़िया, मसूर चना हावे सबले बढ़िया, लाने हावंव दीदी तोर बर वो, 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 वो। आवा राहेर दार, उरीद दार, मटर चना, खैरी चना, झुनगा साबुन सर्फ हे। एक नंबर दार वाला, मजा आगे तोर गाना हा। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ स्थापना दिवस के सब कोई ला बहुत बहुत शुभकामनाएं। त संगवारी हो, ये वीडियो म हमन कॉमेडी नइ कर पाएन, काबर कि ये वीडियो ह बहुत ही हड़बड़ी म बने हे। हाँ संगवारी हो, अच्छू बिल्कुल सही कहाथे। देवी साहू बेमेतरा से धन्यवाद। अमित आजाद भैया अकलतरा से धन्यवाद। सुरेश घृतलहरे सरवानी से भैया धन्यवाद। देवेंद्र कुमार मुरपार। सोमेश देवांगन पलारी से। अभय यादव जांजगीर से। आकाश साहू भैया सोलहा वाला। अरविंद दिव्या घिवरा से धन्यवाद भाई। लव कुमार कश्यप कुकदा वाले, धन्यवाद भैया। देव कुमार सतनामी भैया मुरकुटा गांव से। अउ मंगलेश्वर बंजारे भैया जांजगीर चांपा से, धन्यवाद भैया। बाकी अउ बचे ते मन के नाम ला अगला वीडियो में ले जाबो। अउ जे मन के नाम ले डारे हन ते मन हा स्माइल वाला इमोजी भेज के कमेंट मारहा। अउ सब झन के नाम धीरे धीरे लेवत जाबो संगी हो।